अवश्य त्यांनी करपा जाय, पण सर्कमस्टन्सेस नॉर्मल असताना these are abnormal circumstances. मातशे समजून घेया. This is not in your hand or my hand. It is not my wish to make you not to go to church. My appeal to our Catholic community particularly, don't feel pain because you cannot go to church on a Good Friday. Instead, pray at home. Pray for defeating coronavirus. Pray for enlightenment of our minds. Pray for goodness to happen in society. एक वेगवेगळा हांव समजता, हे जे हेर सुद्धा करपाक शकना, आमकां एनिमी खंय आहा तो लोक दिसना. दॅट कोरोना व्हायरस कुड हॅव बीन लकिंग हियर. लकीली इट्स नॉट देयर इन गोवा. तरी आसतना आमी डिस्टन्स मेंटेन करतात. सो लेट अस यूज दिस टाइम पॉझिटिव्हली. इफ वी आर गोइंग टू बी पॉझिटिव्ह, एंटरटेन गुड थॉट्स, प्रे टू गॉड, you will connect. Just like the antenna connect करून एक बरे सिग्नल दिता टीव्हीचेर, एकदा सिग्नल क्लियर असना. मन साफ असल्यार, बरे भाशेन रोजार केल्यार, बरे भाशेन प्रार्थना केल्यार, बरे भाशेन भक्ती केल्यार ऑटोमॅटिक एंटेना क्लियर सिग्नल येतले, तू देवा कडेन कनेक्ट जातलो. ही माझी सगळ्यांकडे कटकटीत विनंती. यूज द टाइम फॉर बेटरमेंट. मे बी आफ्टर द लॉकडाउन पीरियड इज ओव्हर, all will emerge as better people, wholesome म्हणटा आमी, complete in every way. Negativity काबार करूया. Let us use this period to finish negativity. आणि माझे एकच एक रिक्वेस्ट आमचे राजकारणात आसा तांकां, हितून राजकारण आमी करूया नाका. खास करून कोण विरोधक आहात ते एकदां ते स्टेटमेंट दिना, पण दुसऱ्या सांगता दिवपाक सोशल मिडियाचेर, आणि कितें करता तितले क्रिटिसाइज करता गव्हर्नमेंट. आता मातशें कमी जालां, आता तेकाय कोडून येयला. म्हणून आज झिरो कम्युनिटी ट्रान्समिशन हे लेवलार आमी पावला. प्रत्येक जाणान काम केला. ऑल्सो कमेंड द डिपार्टमेंट्स, एसेन्शियल सर्व्हिसेस डिपार्टमेंट कोण आहात तांकां. फॉर एक्झाम्पल, our chief secretary has done a very good job, all IS officers have done a good job, fire brigade has done a good job, and the hardest work done is your people manning every check post. आमचे पोलीस तेही रिस्क घेतात, एक वदन ते रिस्क घेतात. आमचे RTO ऑफिसर बॉर्डरीचेर आसा, ड्युटीर तांकां आमी घातलेले आसा एज एसेन्शियल सर्व्हिस, तेही रिस्क घेतात. आणि आमचे इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह हांव मुद्दाम सांगपाक सोदता, ते पंच आसून दी, सरपंच आसून दी, जिल्हा आसून दी वा बाकीचे कोण